ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म आज घलो आने-आने जिला ले कतकोन झन कोरोना के मरीज मिले हे। रईपुर जिला म आज करीबन 27 झन कोरोना पॉजिटिव के पता चले हे। प्रदेश के जम्मो सरकारी उचित मूल्य के दुकान मन म जल्दीच सीसीटीवी कैमरा लगाए जाही। अब उपभोक्ता मन मोबाइल म अपन राशन दुकान ला देख सकही। अउ दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला म आज तीन इनामी संघरा नौ झन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म आज घलो आने-आने जिला ले कतकोन झन कोरोना के मरीज मिले हे। जानकारी के अनुसार रईपुर जिला म आज करीबन 27 झन कोरोना पॉजिटिव के पता चले हे। नवा मरीज म क्वारंटाइन सेंटर बनाए गे होटल के पांच कर्मचारी संघरा गृहिणी, बैंक मैनेजर, निजी बीमा कंपनी अउ कोचिंग सेंटर के कर्मचारी, वाहन चालक, दर्जी, बावर्ची अउ स्वास्थ्य कार्यकर्ता शामिल हे। प्रदेश के जम्मो सरकारी उचित मूल्य के दुकान मन म जल्दीच सीसीटीवी कैमरा लगाए जाही। ए कैमरा के लगे के बाद सॉफ्टवेयर के माध्यम ले उपभोक्ता मन ह मोबाइल म अपन राशन दुकान ला देख सकही अउ दुकान खुला या बंद होए के जानकारी घलो घर बइठे ले सकही। खाद्य मंत्री अमरजीत भगत ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले जिला खाद्य अधिकारी मन के बइठका म ए बारे म निर्देश दीन। बइठका म खाद्य सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह बताइन कि प्रदेश के शहरी क्षेत्र के 50 प्रतिशत ले जादा राशन दुकान म सीसीटीवी कैमरा लग गे हवय। सबो दुकान मन म एक हफ्ता के अंदर कैमरा लगाए के निर्देश दे गे हवय। एखर ले राशन दुकान के मॉनिटरिंग घलो आसानी ले हो सकही। खाद्य मंत्री ह सबो राशन कार्डधारी परिवार के सदस्य मन के आधार सीडिंग जल्दी कराए बर किहिन, जेखर ले अगस्त महीना म एक राष्ट्र एक राशन कार्ड योजना शुरू करे जा सकय। दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला म आज तीन इनामी संघरा नौ माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। दंतेवाड़ा जिला म पुलिस डहार ले चलाए जावत घर वापस आइए अभियान म दू झन इनामी संघरा सात माओवादी मन ह बड़ेगुडरा सीआरपीएफ कैंप पहुंच के पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव के आगू आत्मसमर्पण करिन। एमा ले एक झन माओवादी ऊपर 1 लाख अउ दूसर ऊपर 2 लाख रूपिया के इनाम रिहिस। ए सब्बो माओवादी मन ह कटेकल्याण एरिया कमेटी के सदस्य हें। उहें, बीजापुर जिला म घलो आज एक झन माईलोगिन संघरा दू झन माओवादी मन ह बस्तर रेंज के आईजी, सीआरपीएफ के डीआईजी, पुलिस अधीक्षक अउ कलेक्टर के आगू आत्मसमर्पण करिन। एमा एक झन महिला माओवादी अउ जगरगुंडा बासागुड़ा एरिया कमेटी के सदस्य घलो शामिल हे। एला माओवादी मन ह कोरोना संक्रमण ला देखत कुछ एक दिन बर संगठन ले अलग कर दे रिहिन। ओती, राजनांदगांव जिला के सीमा ले लगे महाराष्ट्र के गढ़चिरौली के गट्टा इलाका म पाछू रतिहा पुलिस संग होए मुठभेड़ म एक झन माओवादी ह मारे गे हे। मौका ले भारी मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे गे हे। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह आज स्पंदन कार्यक्रम म दुरूग जिला के बघेरा के एसटीएफ बटालियन के जवान मन ला दे जावत ट्रेनिंग अउ फायरिंग रेंज के निरीक्षण करिन। ए दौरान पुलिस महानिदेशक ह जवान मन के हौसला बढ़ाइन अउ ओमन ला तनाव मुक्त रहे के समझाइश दीन। ओमन ह जवान मन संग उंखर परिवार वाला मन ले घलो गोठबात करिन अउ उंखर समस्या के निपटारा के भरोसा देवाइन। केंद्र सरकार ह कोरोना वायरस संक्रमण के सेती मेडिकल अउ इंजीनियरिंग के राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा नीट अउ संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई के तारीख ला आगू बढ़ा दे हे। केंद्रीय मानव संसाधन विकास मंत्री रमेश पोखरियाल निशंक ह बताइन कि विद्यार्थी मन के सुरक्षा अउ शिक्षा के गुणवत्ता ला देखत ये फैसला करे गे हवय। जेईई मेन परीक्षा 1 सितंबर ले 6 सितंबर के बीच होही अउ नीट के परीक्षा 13 सितंबर के राखे गे हवय। 27 सितंबर के जेईई एडवांस के परीक्षा के तारीख ला घलो निश्चित करे गे हे। स्कूल शिक्षा विभाग डहार ले चलत ऑनलाइन पोर्टल पढ़ई तुंहर दुआर म बने काम करइया शिक्षक अउ विद्यार्थी मन ला प्रोत्साहित करे जाही। एखर बर विशेष रणनीति तैयार करे जाही। ए कार्यक्रम ला आखिरी छोर तक पहुंचाए बर ऑनलाइन कक्षा के अलावा दूसर तरीका मन ला घलो अपनाए के उद्देश्य ले सबो जिला के मीडिया प्रकोष्ठ के प्रभारी अधिकारी मन बर ऑनलाइन उन्मुखीकरण कार्यक्रम कराए गीस। ए मौका म एससीईआरटी के संयुक्त संचालक डॉक्टर योगेश शिवहरे ह किहिन कि कोरोना संकट काल म ऑनलाइन शिक्षा विद्यार्थी मन बर वरदान साबित होवत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगे बढ़बो बांचे समाचार कोति। रायगढ़ जिला म एसबीआई बैंक के एटीएम म पइसा डाले बर आए कैश वैन के ड्राइवर के हत्या करके करीबन 14.5 लाख रुपया के लूट के फरार दू झन आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हवय। आरोपी मन के तीर ले लूट के रकम अउ हथियार घलो बरामद करे गे हवय। खबर के मुताबिक, काली मंझनिया कुनकोतरा रोड थाना क्षेत्र के किरोड़ीमल एसबीआई बैंक के एटीएम म पइसा डाले बर पहुंचे कैश वैन के ड्राइवर अउ सुरक्षा गार्ड ऊपर दू झन नकाबपोश आरोपी मन ह गोली चला दिन। एखर बाद 14.5 लाख रुपया लूट के फरार हो गिन। प्रदेश म अनलॉक शुरू होए के बाद सरलग तेज होवत आर्थिक गतिविधि के प्रभाव दस्तावेज के रजिस्ट्री म घलो देखे बर मिलत हे। पाछू बछर जून महीना के तुलना म ए बछर जून महीना म 17 प्रतिशत ले जादा राजस्व मिले हे। उहें, दस्तावेज के पंजीयन म घलो 19 प्रतिशत के बढ़ोतरी होए हे। अधिकारी मन ह बतइन कि ए बछर जून के महीना म 27,759 दस्तावेज ला पंजीबद्ध करे गीस। फेर पाछू बछर जून महीना म 23,391 दस्तावेज के पंजीयन होए रिहिस। कोरोना संक्रमण ला देखत पक्षकार मन के सुविधा बर पंजीयन कार्यालय मन म विशेष व्यवस्था करे गे रिहिस। हर 3 घंटा म तीन अपॉइंटमेंट के व्यवस्था करे गे रिहिस, जेखर ले दस्तावेज के पंजीयन जल्दी करे जा सके। गृहमंत्री ताम्रध्वज साहू ह लोक सेवा गारंटी अधिनियम म मिले आवेदन मन के निपटारा समय सीमा म करे के निर्देश दीन हे। श्री साहू ह काली अपन प्रभारी जिला गरियाबंद म विकास काम के समीक्षा के दौरान किहीन कि समाज के गरीब, मजदूर अउ जरूरतमंद मन ल भटके बर झन पड़य, ए बात के धियान राखे जाना चाही। ओमन किहीन कि आम नागरिक कोनो समस्या के संबंध म आवेदन देवत हे, त ओखर तुरते निपटारा होना चाही। ओमन किहीन कि प्रशासन ल गरीब अउ जरूरतमंद लोगन बर जादा संवेदनशील होना चाही। प्रदेश म गोधन न्याय योजना के तहत किसान अउ पशुपालक मन ल 1.5 रुपया प्रति किलो के दर ले गोबर के खरीदी करे जाही। कृषि मंत्री रविन्द्र चौबे के अध्यक्षता म गठित मंत्रिमंडलीय उप समिति ह एखर अनुशंसा करे हे। अब कैबिनेट के बइठका म गोबर के दर के आखिरी निर्णय होही। समिति के आज होए बइठका म गोधन न्याय योजना ला लेके विस्तार ले गोठबात करे गीस। खबर के मुताबिक, प्रदेश म गोधन न्याय योजना के शुरुआत हरेली तिहार ले होइया हे। पंचायत मंत्री टीएस सिंहदेव ह स्वच्छ भारत मिशन ग्रामीण के कामकाज के समीक्षा के दौरान चालू वित्तीय बछर के कार्य योजना अउ अवइया 5 बछर के काम के रूपरेखा बनाए के संबंध म जरूरी निर्देश दीन हे। ओमन बइठका म गांव म स्वच्छता बनाए के बात म जोर देवत किहीन कि लोगन ला साफ सफाई ला अपन आदत म लाना चाही। एखर बर ओमन ला सरलग प्रेरित करे के जरूरत हे। ओमन किहीन कि गांव के खुले म शौच मुक्त होए के बाद जादा साफ सफाई बर अब ठोस अउ तरल अपशिष्ट के प्रबंधन ऊपर धियान देना चाही। प्रदेश म अवइया 6 जुलाई के वन विभाग डहार ले मुनगा पौधा रोपण के विशेष अभियान चलाए जाही। एमा प्रदेश के सबो सरकारी स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ छात्रावास आश्रम म मुनगा के पौधा लगाए जाही। वन मंत्री मोहम्मद अकबर ह बतइन कि ये अभियान ह कुपोषण मुक्त छत्तीसगढ़ के कल्पना ला साकार करे म अपन भूमिका निभाही। एला लगाए ले मुनगा मिलही अउ हरियाली ले पर्यावरण संरक्षण ला घलो बढ़ावा मिलही। प्रधान मुख्य वन संरक्षण राकेश चतुर्वेदी ह बतइन कि मुनगा सेहत बर बहुते फायदा के चीज हे, एमा बहुत अकन विटामिन रहिथे। राज्य सरकार ह प्रदेश म आरटीओ के बंद जम्मो 16 बैरियर अउ परिवहन जांच चौकी मन ला आज 4 जुलाई के मध्य रात्रि ले फेर शुरू करे के आदेश जारी करिन हे। खबर के मुताबिक, पहिली सरकार डहार ले 10 अगस्त 2017 के ये परिवहन जांच चौकी मन ला बंद कर दे गे रिहिस। आखिरी म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म आज घलो आने-आने जिला ले कतकोन झन कोरोना के मरीज मिले हे। रईपुर जिला म आज करीबन 27 झन कोरोना पॉजिटिव के पता चले हे। प्रदेश के जम्मो सरकारी उचित मूल्य के दुकान मन म जल्दीच सीसीटीवी कैमरा लगाए जाही। अब उपभोक्ता मन मोबाइल म अपन राशन दुकान ला देख सकही। अउ दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला म आज तीन इनामी संघरा नौ झन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।